तो संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, हमन मन हा आज आ हन थोड़ा नया काम करे बर कहिके, यहाँ दे खेत डहन आ हन गा। बोर मोटर यहाँ दे उतारे बर कहिके, यहाँ दे पिछला देखत हो, यहाँ दे लगे हे, ये दे, वो हा होल मारत हे ओकर केप ल जी। तो यहाँ दे संगवारी निकालत हे मोटर, यहाँ दे लगा। कति के हे संगवारी? ये 1.5 एचपी के जी मोटर। 1.5 एचपी। 1.5 एचपी। 1.5 हरे कि 2 हरे का? 1.5, 1.5। 8 स्टेप ना? तो ये अभी खोले के प्रोसेस चलत हे गा, एकर बाद सीधा लगाना हे। पानी वानी कैसे देथे, कैसे नहीं देथे, ते देखे लागी ना गा। पूरा न्यू हरे, आदमी भी नया ना गा, और ठोंकने वाला भी नया है। ओकरे करा कहिके आ हन हमन मोटर उतारे बर कहिके ना गा। कुआं घला हावे, लेकिन वो कुआं में पानी नहीं है ना गा। कूदबे ते सुक्खा च निकल जाबे, तइसे ला पानी च नहीं है एको कना जी। पूरे में सीधा सुक्खा ही निकलबे। हाँ, ये में पानी हावे गा, तो दिखत घला कोई देख के मैं देखा देत हूँ का ना। हावे पानी। कैमरा में दिखी कि नहीं दिखे ते देखा देत हूँ। अब पानी दिखते होही गा, वहाँ दे चिकचिकात हे ककना। ये दे, ये चिकचिकात हे, तो ये पानी हरे जी। ये हा दे। ज़्यादा दूरिहा तो नहीं है, करीबन करीबन 10, 15, 20 फीट, 20 फीट के आसपास में है पानी। ओकर बाद नीचे कति गड्ढा हे गा? हाँ, ये बतात हे, 100 कहिके कहात हे जी, ये दे, ये हा एकर ओनर हरे जी, बोर मालिक। 100 फीट हे, ऐसे कथे, 100 तो नहीं होही, ये हमला डाउन करके बतात हे, 100 ले ज़्यादा ही होही। तो 100 फीट हा कोई खेत में लगही का? वो तो घर में लग जाथे 100 फीट ना गा, ना गा, वर्कर। तो संगवारी, नज़ारा कुछ अलग लगत हे आज ना गा, बड़ा जोरदार दृश्य है संगवारी। यहाँ दे एक नंबर सुहाना मौसम लगत हे, मस्त। यहाँ दे बादर वादर छाए हे जी, यहाँ दे पानी गिरे के संभावना लगत हे। पानी गिरही कि नहीं गिरही तेला तो नहीं जानन हमन मन, ई संगवारी जाने में जानत होही जी है। ये दे जानथस गा पानी गिरे के? ठेंगरल जान होते हैं। यहाँ बेर चकलो उठतस ते है। तो संगवारी, थोड़ा एक ना अभी हमन काम कर लेथन, का तो मंगात हे का? पेंचिस, चिमटा, रोटी पलटाबे का जी? तो संगवारी, ओकर करा ये ला लेगत हन, ये दे, पेंचिस मंगात हे। वो का करथे का? ये दे, ये दे, कैसे पंखा बना हे एला। मशीन के जमाना डिजिटल चलत हे, मशीन ला लाने रहते ते भन से कटा रहतिस अभी। मारे ला अभी ऐड बे। संगवारी पानी मंगात हे, पानी दे ओकर कना। बाटल भर के पानी, हाँ, हो जाही कि नहीं हो जाही ते, होना तो चाहिए। तो संगवारी के ये प्रोसेस चालू हो गए हे। टेप ला निकाल लगा। नहीं, नहीं, ये नहीं ये लगा। बंद है। ये अंदर के। ये लॉक के कुछ दूसरा नहीं आते, ऐसे नहीं आई, ऐसे वाला। चलो ठीक है, हर क्वालिटी के लॉक मिलथे संगवारी, कुसुम लॉक, फरसा लॉक। फीता लॉक। और लॉक ला तोड़ना हाँ, वाला चाहिए। निकाल ना वाला, अलग निकाल। हाँ, वाला निकाल देना। काम ही नहीं है। ओ, ऐंठत हे वहाँ दे, लस खा हे, भुखा गे तइसे लागत हे, अभी खा के आ रहिस हे। अब लोहा ल तोड़ना मायने रखथे। अभी संगवारी आ दे, एकर जारी हे गा डलई। ये पा निकल गे संगवारी हो। एक कप लगा लग नहीं धरिस का? हाँ, रहिस ना पहले से। चेक वेक का नहीं कर रही है। चलो, अच्छी बात है। तो संगवारी के यहू काम थोड़ा हो गे ना गा। अब एकर बाद सीधा वायर खींचे एक डहा चल देबो न जी। हाँ जी। का? छोटू। हाँ, ये कका हे ना, भोसड़ी के। एकर त संगवारी हो, कइसे? आजकल तो वीडियो में नहीं दिखत हन, बहुत कम आत हन। अरे कइसे करबे गा, काम बुता के दिन हे, साले ह एकदम कहीं सिर में चढ़े असन लागत हे, तो काम वाम करे के थोड़ा व्यस्त रहथन ना गा। हाँ। तो वीडियो घला ज़्यादा बना नहीं पान जी, ते वजह से वीडियो घला थोड़ा बहुत कम आथे ना गा। कइसे करबे, पेट जिनगी बर खोजे ला घलक लागथे, जुगाड़ पानी ना गा। जुगाड़ पानी। तो संगवारी, यहाँ दे देखते हो भाई, ये दे कैमरा में यहाँ दे कइसे करत हे, थोड़ा ताड़ी करत हे, थोड़ा बहुत नुकसान हो जाही ते भाई के दांत ला निपोर दिही गा। देखो ठेंसत हे वहाँ दे। कइसे करत हस कि मैं जुगाड़ बनात हूँ कथे। अब ये संगवारी यहाँ दे, ये लगा के चालू करे हे ना गा। तो संगवारी, कंपनी, लुबी कंपनी के हरे ना गा, ये है। हाँ। अरे, बैक कैमरा में देखात हन, नाम वाम, नंबर वंबर। ये मोटर के नाम हे, ये दे। अउ स्टेप स्टेप पूरा दे हे यहाँ दे। टेस्टेड ओके कथे। ये दे पूरा लगे हे सिस्टम, अब सीधा उतरने वाला हे ना गा। हाँ। ये दे। चिपकात हे, लटकात हे, है ना गा? हाँ। इसने करथस का गा? इसने करते हैं ना। ये कसे वसे के चालू हो गए हे। दांत ला चाप के कसत हे ना गा। ये पाना फंसाना पड़ेगा रबारब। तो संगवारी, समय देख देख के सब काम ला करे ला लागथे ना गा। या, या। भाई, एक ठन वो पाना लगा ना जी। वो पाना ला। ए, झिल्ली। ये कौन सा शब्द है रे भाई? झिल्ली। नया शब्द, झिल्ली। लत। कसत रिहिस गए रे। लत खा गे तहन वहाँ दे पाना बगे। संगवारी, एकना थोड़ा कस लेथन जी, ओकर बाद फेर देखाबो ना गा। तो संगवारी, हमर मन के यहाँ दे मोटर वोटर पूरा डला के कंप्लीट हो गए हे। संगवारी जाहे चालू करे बर कहिके वहाँ दे, वो वहाँ कहाँ कुछ ककाछी करत हे यहाँ दे। ये देखा पाछू डहान देखते छो वहाँ दे, ले चालू कर जी। तो संगवारी हा यहाँ चालू करेगा, यहाँ दे पानी वानी यहाँ दे मस्त निकलत हे, वहाँ दे यहाँ निकलत हे। अरे बैठे हे ओकर मालगुजार गा, ये दे, ये दे, ये देखत हे, ये दे। दादी बोली। खुश हो गए, पानी बड़ा जोरदार निकलथे कहिके यहाँ दे। अभी ऑपरेटर हरे गा मोटर के, तो चिखली चिखला पानी घलक निकलत हे वहाँ दे, कलर वाले। तो संगवारी, हमर मन के मिशन कंप्लीट हो गए। त संगवारी, अभी सीधा घर निकलना हे ना गा? तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ का कहबो ना गा? बस हो गे का?